सारी भाणां नै, सारे दर्शकां नै हाथ जोड़ कै राम राम बे। एक होई माता की कहणी कहवांगे बे, सुणियो। राम राम सारी भाणां नै, सारे दर्शकां नै, सबके बाळक बच्चे सुख शांति तै रहो बे। जय होई माता की। एक राजा के आठ बेटे थे। तेज बोलिए, सही आवाज आ जाएगी। एक बेटी थी। हाँ। सारी नणद भाभी होई माता का बरती रह गई। हाँ। बरती रह गई तो वा नणद बोली, "चालो भाभी, माटी खोद के ल्यावेंगे।" हाँ। वा चाल पड़ी तो सड़े ठा ठा के। हाँ। चाल पड़ी तो माटी खोदे गई, स्याऊ माता के बच्चे सिळे करे गई। हाँ। वा भाभी सारी घूमण फिरण चली गई। हाँ। चली गई तो भर लिए तसले। हाँ। तसले भर के बोली, "चालो री भाभी, हाँ। सरिया तो ठुआ दिया।" हाँ। आप ठा के चालण लागी, फट पकड़ी स्याऊ माता नै उसकी बांह। हाँ। अक ओहो पापण हत्यारी, तन्नै तो मेरे बच्चे सिळे कर दिए, अपणी कूख दे के जा। हाँ। हाँ, तो वा बड्डी भाभी तो नणद कान्ही लखावै, नणद भाभियां कान्ही लखावै। हाँ। हाँ, तो वा बड्डी भाभी बोली, अक मेरी सास लड़ेगी, मन्नै गाळ देगी, मन्नै घर तै काढेगी, हाँ। इसकी कूख दे दे, मेरी ले ले। हाँ। बड्डी भाभी दे के आएगी, हाँ। अर नणद की दुआ दी, घर आएगी। अगला होई का बरत आया। हाँ। तो वा सासू बोली, "जा ए बांदी, गुड़ की डली, तेल की उपली दे आ, वा भी पापण हत्यारी पूछ कर खा लेगी।" हाँ। उस पै कित करके खा जा, उसके तो गाळां के गाळां सिळे, पालणे के पालणे सिळे। हाँ। वा तो चाल पड़ी, चाल पड़ी तो घर तै वा बियाबान में पहुंच गई। हाँ। बियाबान में एक लंगड़ी गऊ रहा करती, उसकी सेवा लागी करण। हाँ। तो एक दिन वा गऊ माता रोज दूब चरण जाया करती। हाँ। वा उल्टी आएगी कि देखूं, मेरी कौण कर रहा है सेवा पाणी। हाँ। देखा तो राजा के लड़के की बूठाण समरण लाग रही। हाँ। तो उसनै फट पकड़्या स्याऊ गऊ माता नै उसका हाथ। हाँ। अक तू भूत सै, प्रेत, अक दाना दुश्मन कौण है? हाँ। अक मैं तो भूत ना प्रेत, दाना ना दुश्मन। हाँ। मैं तो नूर नूर राजा के लड़के की बहू सूं। हाँ। बोल्या, तू आड़ै के करण आई? हाँ। अक लंगड़ी वा स्याऊ माता, तेरी धर्म बाण है, हाँ। अर मेरी कूख ले री, तू दुआवेगी। हाँ। अक चाल, चली गई। हाँ। चली गई तो वा दिखी आंधी। वा बोली, "पीढ़ा ल्याओ रे, मूढ़ा ल्याओ, थारी मौसी आगी।" हाँ। अब पीढ़ा मूढ़ा जब ल्याऊंगी, जब वचन भर लेगी। हाँ। अक एक वचन, दो वचन, तीसरा वचन टूट तो कोढ़ी नरक में जा। हाँ। अक बेबे, राजा के लड़के की दुखी कूख ले री, इसकी कूख दे दे। हाँ। अक ओहो पापण हत्यारी, तन्नै तो वचनां में छळ दी। हाँ। अर इसकी तो कूख ना दूं मैं, देणी पड़ेगी तो। हाँ। दे दी, दे दी तो अगला होई का बरत आया, आगी लेके, तो उसके तो गाळां के गाळां खेलै, पालणे के पालणे खेलै, राजा के लड़के सारे पासे खेलै। हाँ। तो सासू बोली, "जा ए बांदी, गुड़ की डली दे आ, तेल की उपली, वा भी पूछ करके खा लेगी।" हाँ। वा तो देख कर उल्टी चली गई। चली गई तो उसका तो खूब ठाट लाग रहे होई माता के। तो वा बोली, "ए जी," बोल्या, "उसका तो," बोल्या, "नाण सै अर दो बामणी पूड़े तारै, राजा के लड़के सारे पासे खेलै।" हाँ। अक ए बांदी," बोल्या, "टुकड़े दे दे और जोड़ करी, म्हारी बहू नचेगा।" हाँ। अक ना जी, जाके देख लो। हाँ। वा सासू आई। हाँ। सासू आई तो उसका तो खूब उजमण हो रहे होई माता के। हाँ। हो रे तो वा बोली, हाँ। "आए बहू," बोल्या, "नाण जाणी के बनाण जाणी?" हाँ। अक पर मैं तो कुछ नहीं जाणी। हाँ। तेरी बेटी के बदले में कूख दे के आई थी। हाँ। अर लंगड़ी गऊ की सेवा करी, मैं तो इसनै कूख दुआई है, वो कहानी थी। एक और फिर सुना दे। एक मेंढक था, एक मेंढकी थी। दोनों जोहड़ के पास बिनाक बिनाक भज्या करदे। एक दिन मेंढक बोल्या, "बेबे, अपणा काम तो पाणी पीणा अर गार सकोड़नी।" अक ना भाई, दो राम के ना ल्यूं मैं तो, अक ना बेबे, छोड़ दे। छुटवा दिए। छुटवा दिए तो धोबी का आया, घड़ा में घाल ले गया। घड़ा में घाल ले गया तो जाके नै चूल्हा पै धर दिया आग बाळ के। वा आँच लागी, मेंढक बोल्या, "आए मेंढकी, कर ले ना अपणे राम नै याद।" अक ना भाई, जब तो तू नाट गई तो मैं ना करूँ। अक ना बेबे, दोनों जणे राम राम रट लेंगे, अपणी जान बच जाएगी। हाँ। अर ले दोनों जणे लागे बिनाक बिनाक भजण। हाँ। घोड़ा घोड़ी लड़दे आवैं थे। लात मारी, वो घड़ा फूट गया। दोनों लिकड़ के भाज गए। ओड़ कहाणी, ओड़ कहाणी, जिसी पहले आई इसी किसे नै, जिसी पाछे आई। होई माता की जय, सुख शांति दबा के माता। ये पल्ला का बांध लेना। सबके बाळकां नै सुख शांति करा। सबकी लाख उम्र करो। और सबकी अपणा कामना पूरी करो। हाँ। जय होई माता। जय होई माता। जय होई माता। बणे रहो सारियां के बाळक। सही बात। सुथरी तरियां पढ़ लिख के अफसर लाग ज्या। सही बात, नौकरी लाग। जय होई माता रेखा। सबकी बेल बधै। सबकी बेल बधै। और